वेलकम टू बौर कप पीड़ी। चलो बुधिया बुधवार देखिबा। एक्छु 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 पुचुकी कौन हैला कि रे? मो फूल बगीचा रे बुलुतिली सेतबेळु चिंक हेउची। एक्छु बो तू आज हमको कह चिंक काहीकि हुए? जेतेबेले आम नाक भितरे कौनसी अदरकारी जिनिस जेमिति कि धूली धुआं फूल बा परफ्यूम रो सुगंध चुट्टी बा रूम पशि जाए आम नाकरे थिबा म्यूकस मेम्ब्रेन निदरो उठी पड़े ओ आम मस्तिष्क को सिग्नल पठाए। मस्तिष्क सेही अदरकारी जिनिस को बाहर करिबा पई फुसफुस को आदेश दिए। वर्तमान फुसफुस निजको पवन रे फूल करी फुली जाए एवं पवन को अधिक बेगरे छाड़ी थाए। एही पवन बाहर को आसीबा पूर्वरु आमर पाटी खोली जाए, जीभ ऊपर को होई जाए, आखि बंद होई जाए, आम मुहर मांसपेशी टाणी होई जाए। एहा परे फुसफुस रे थिबा पवन छिंक भाबरे बाहरी आसे। एही पवन आम पाटीरु प्रायतः 160 किलोमीटर प्रति घंटा बेगरे बाहर को आसे। माने बात्या बेले जेतिकी जोर रे पवन बहे छिंक हेला बेले आम फुसफुस भितरु पवन सेतिकी जोरे बाहरी के आसे। तेणु छिंक हेला बेले आमे अटकाइबा कथा नुहे। छिंक अटकाइले कौन हेबो? क्लास रे थिला बेले छिंकिले गुरुजी पाटी करूचंदी। मने कर तू जोरे साइकिल चलाउछु ओ हठात कि ना ब्रेक मारी देलु ताहेले कौन हेबो? मु निश्चित धड़ाम कि ना पड़ीबी ओ खंडिया खाबरा मध्य होई जिबी। ठीक कथा जेमिति मु कहिली छिंकिला बेले पवन 160 किलोमीटर प्रति घंटा बेगरे बाहरे। जदि आमे ताकू हठात ब्रेक देबा बा अटकाइबा तेबे कौन हेबो? ताहेले कौन एही पवन आम शरीर भितरे खंडिया करिबो कि? हाँ, छिंक को अटकाइले आम कान ओ गला उपरे प्रभाव पड़े। बारंबार एही परी हेबा द्वारा आम कान ओ गला खराब होई पारे। हुए तो तुमे कथा मध्य कहि न पारो। आमर पंजर हाड़ उपरे मध्य प्रभाव पड़िबो एवं जेउ अदरकारी ओ क्षतिकारक जिनिस शरीर बाहर को आसीबा कथा ताहा शरीर भितरे ही रही जिवो। जेहेतु छिंकरे क्षतिकारक जिनिस बा भाइरस थाए आमे छिंकिला बेले मुहरे हाथ देबा दरकार, जहा द्वारा सेही भाइरस अन्य मानक पाखको जीव नाही। आहुरी भल हेबो हाथ न देई कोहुणी देबा, कारण आम हाथरे थिबा भाइरस आमे काहाको छुईबा द्वारा विस्तार होई पारे। काहाको अधिक थंडा जोगु छिंक हुए तो पुणी काहाको अधिक खरारे छिंक हुए। छिंकिला बेले आखि काहेकि बंद होई जाए? आखि खोला रखिले कौन आखि बाहरी आसीबो कि? ना ना, आखि खोला रखिले आखि बाहरी आसीबनी। किंतु जेमिति मु कहिली 160 किलोमीटर प्रति घंटा बेगरे पवन आसे। एही बल जोगु आमर आखि आपे बंद होई जाए। आमे तो पूरा बुझी गलु, कौन आपण बुझिले? आजिर प्रश्न, आमे छिंकिला बेले पवन केते बेगरे बाहरी आसे? सबु बुधवार बौर गप पेड़ी रे बुधिया बुधवार सीरीज देखंतु ओ बुधिया हुअंतु।